डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। जेएनयू कांड ल लेके बोलिस भाजपा राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह। होए हिंसा म बताए हे लेफ्ट के होए के हाथ, वीडियो जारी करके करे हे वार। नागरिकता संशोधन एक्ट बने के बाद देश भर म निकाले जात हे समर्थन रैली। यही कड़ी म मुंगेली म घलो निकाले गइस तिरंगा रैली। भारी संख्या म लोगन होइन रैली म शामिल। धमतरी म देना बैंक म कैशियर अउ अकाउंटेंट समेत पांच बैंक कर्मी ऊपर धोखाधड़ी के लगे हे आरोप। फर्जी दस्तखत अउ फोटो चस्पा करके पइसा निकाले के मामला म अपराध होए हे दर्ज। चिट फंड कंपनी के पीड़ित निवेशक मन बर खुशखबरी। राजनांदगांव म जमीन कुर्क ले मिलिस राशि, लगभग 8 करोड़ ट्रेजरी म होइस जमा। निवेशक मन के राशि लहुटाए के प्रक्रिया होइस शुरू। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के निज सहायक अउ पॉक्सो एक्ट म आरोपी बनाए गए ओपी गुप्ता ले पीड़िता ला बताए जावत हे जान के खतरा, परिजन मन करिस सुरक्षा के मांग। नक्सली मन के नइ रुकत हे उत्पात। बीजापुर म नक्सली मन फूकिन नौ वाहन, मजदूर मन ला अपन संग म ले जाए के घलो हे खबर। प्रदेश म फेर बाढ़ही जोरहा जाड़, उत्तर ले अवइया शुष्क हवा ले गिर गे हे पारा, अवइया दिन म जाड़ बरकरार रहे के जताए गे हे संभावना। बिलासपुर के प्रीति चड्डा के दुबई म मौत मामला म मुंबई ले पति गिरफ्तार। मृतिका प्रीति चड्डा वरिष्ठ पत्रकार प्राण चड्डा के बेटी हे, जेकर लाश बीते 23 जून के संदिग्ध हालत म दुबई म फांसी म लटकत हुए मिले रहिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सोशल मीडिया म भद्दा पोस्ट करे सेती रायपुर के मोहम्मद इरफान ला पुलिस करिस गिरफ्तार। युवक के समर्थन म लोगन थाना अंदर पहुंच के लगाइन पुलिस के खिलाफ नारा। कांकेर के लहेत्तर इलाका ले फेर एक समाज ला कलंकित करे वाला खबर आए हे। दुर्गकोंदल थाना म पदस्थ आरक्षक नाबालिग नोनी ला अपन हवस के बनाइस शिकार। मामला के खुलासा तब होइस, जब सहायक आरक्षक परब झाड़े ह नाबालिग ला गर्भवती कर दिहिस। आरोपी आरक्षक ला पुलिस हिरासत म ले गे हे। कोरबा जिला मुख्यालय ले लगभग 70-80 किलोमीटर दूर ग्राम चोटिया म लगभग 50 हाथी के दल गांव म किंजरत हे। जोरदार जाड़ा के बीच लोगन ला हाथी मन के दहशत हे। लोगन जाड़ा होए के बाद भी रतजगा करे बर मजबूर हे। मुंगेली जिला के लोरमी म लइका ल खेल खेलत बेरा लगिस चोट। स्थानीय जनता कांग्रेस के नेता राकेश छाबड़ा ह गाली गलौज करत हुए कर दिस स्पोर्ट्स टीचर के पिटाई। मामला दर्ज करे ले कतरात दिखिस पुलिस। रायपुर के साइंस कॉलेज मैदान म स्वामी विवेकानंद के जयंती म राज्य स्तरीय युवा महोत्सव के आयोजन करे जाथे। 12 ले 14 जनवरी तक चलइया ए महोत्सव के शुभारंभ राज्यपाल अनुसुईया उइके ह करही। समारोह के अध्यक्षता करही सीएम भूपेश बघेल। नीति आयोग के डेल्टा रैंकिंग म नारायणपुर जिला पूरा देश म आइस पहला नंबर म। उहें प्रदेश के दू अन्य जिला मन भी टॉप 5 म बनाइस जगह। टिकटॉक के दीवानगी ले एक छात्र ला स्कूल ले बेदखल होए ला परिस। छात्र ह टिकटॉक म एक वीडियो शेयर करे रहिस हे, जेमा छात्र ह पथरा लेके स्कूल के सामने खड़े होके "तुम ही ने मेरी जिंदगी खराब की है" गाना म बनाए रहिस वीडियो। कोरबा जिला के चंदनपुर के तीर दर्दनाक होइस हादसा। टैंकर अउ बाइक म जबरदस्त भिड़ंत होए ले दू लइकन समेत तीन के होइस मौत। आबकारी आयुक्त निरंजन दास के अध्यक्षता म प्रदेश के समस्त आबकारी अधिकारी मन के आयोजित करे गइस बैठक। आबकारी अधिकारी मन ला अवैध मदिरा विक्रय के विरुद्ध अभियान चलाए के संगे संग दूसर राज्य ले अवइया अवैध मदिरा के खिलाफ कड़ा नियंत्रण बर देहे गए हे निर्देश। बिलासपुर म हर बछर के अनुसार ए बछर घलो छत्तीसगढ़िया व्यंजन मेला के करे गइस आयोजन, संगे संग समाज म अच्छा काम करइया व्यक्ति मन के करे गइस सम्मान, देहे गइस स्मृति चिन्ह। चांपा एसडीएम अउ खनिज विभाग कति ले बिना रॉयल्टी पर्ची के रेत परिवहन ल लेके शनिवार के करे गइस कार्रवाई। अवैध रूप ले रेती के परिवहन करत हुए छह ट्रैक्टर ला करे गइस जब्त। चांपा के हसदेव नदिया ले करत रहिस अवैध परिवहन। मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल।